वडेरोलाल लॻे ॻोठ भाऊ खान पठाण जे मिसकिन हारी एजाज़ अली बुरड़ो मीडिया आरोदाहींदे ॿुधायो आहे त इलाइक़े जे बासर वॾेरे पिसू खान खोसे सरकारी वाटर कोर्स खे बंदि करे छॾियो आहे, जंहिं करे संदसि पोखियल कणिक जो फसल सुकी रहियो आहे। हुन चयो त 20 सालनि खां संदसि ज़मीन ते कब्ज़ो करे वरितो आहे, जेका ॿनी असांजी आहे। असां हुन जी ढल बि पीआरींदा पिया अचूं ऐं बाक़ी बचियल कुझु ज़मीन ते पिणु बाअसर ज़मीनदार कब्ज़ो करण लाइ मुख़्तलिफ़ बहाननि सां असांखे तंग करे रहियो आहे त जीअं असां पंहिंजे पेट गुज़र लाइ ज़मीन जा 4 एकड़ हुन खे विकिणे हितां लॾे वञूं। हुन चयो त बाअसर ज़मीनदार असांजो जीअण जंजाल करे छॾियो आहे। हुन वसवारनि खां मुतालबो कयो आहे त बंदि कयल सरकारी वाटर कोर्स खोलायो वञे त जीअं असां पंहिंजे फसलनि खे पाणी ॾेई सघूं ऐं ज़मीन तां पिणु कब्ज़ो छॾाए असांखे तहफ़ुज़ फ़राहम कयो वञे। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुचे।